आए पूजा, देखिए के टाइम हो रह्या सै। हाँ तो के हो गया फिर, 9 ए तो बजे हैं। फेर खड़ी भी हो लिया करै माणस टाइम पे। चल आ के एसी नै सोए जागी, बिल भी आवै ही का। फिर बिल आवै तो सारा ठेका मन्नै ही है। खड़ी होकै नै किमे काम कर ले। काम कर लूं? तू कर ले, तेरे के हो रहा है? आए मैं घेर का करकै आई सूं, कम तै कम घर के टिकड़े घाल दिया करै। मेरे तै ना पूवै रोटी राटी अर ना मन्नै बनाणी आंती। मन्नै कदे अपणे घरां नै पाणी का गिलास भी कोन धरया। अच्छी बात करै सै, घरां तो सब की सध जाया करै, सासरे में की की बाजै सै बिना काम करे। मेरे बाबू नै इतना दिया था, ठीक है, पर नू कोना कही थी कि जाके तू काम भी करिए उड़ै। ए दिया था तो वो तू बरतेगी, बता के कोई बाहर का बरतेगा? मैं क्यों बरतूंगी? जब थमने लिया था, जब तो बड़े मुंह पाड़ो थे, नू भी चाहिए, नू भी चाहिए, आग ल्या के ये, पाछ ल्या के ये, और बरतूंगी मैं। छोड़ इन बातां नै, खड़ी होकै काम कर ले। मेरे तै ना हो जो बता दी ना, और मेरा दिमाग खराब मतना कर, मेरे पहले सर में दर्द हो रहा है, जा। तेरा बड़ा सर का दर्द होया, सूते उठते तेरा सर का दर्द बड़ा हो जा सै, क्यों काम ना हो तेरे तै? सूती उठी जब सर दुखै है, उठते जो तू टड्डाण लागी, सर ए दुखैगा। जा, चाय बणा ले थोड़ी ही, अर तू भी ले लिया, मन्नै भी बणा के दे दे। मैं ना बणाऊं चा, चा बणाओगी तू, तू लिया, मेरे सर में दर्द हो रहा है। तू तो अच्छी बेबे, बहू क्या आई सै, म्हारा तो खसम आगी। इतनी बोलण लाग रही, इतनी हाण में एक कप चा बणा ल्याती। अच्छा लाग रही अड़ै, कर दिया सर में दर्द तड़के तड़के। काम की कह देते के सर में दर्द हो जा सै, छोरा है, छोरा बिना रोटी खाए घर तै लिकड़ जा सै, इतनी भी कोना कम तै कम अपणे खसम नै टूक दे दे टाइम पे। वो छोरा तेरा है, मेरा कोन्या, हमने घाल कर रोटी दे दिया करे। ए ब्याह होए पाछे तो बहुआं की जिम्मेवारी होती होंगी, सारी उम्र मेरी ए रहवेंगी? तो मैं ठेका ठाए राखूं तेरे छोरे का भी, तेरा भी है। बहू ल्याए हो अक नौकरानी ल्याए हो? इसतै अच्छा एक नौकरानी लगा ल्यो, वा काम कर लेगी। लेके तो बहू आए थे, तू क्यां नै करै सै? तेरी गेल्यां माथा मारण तै तो अच्छा आदमी अपणे आप कर ले। फिर किसे नै कही है मेरी गेल्यां माथा मारण की? जा अड़ै, 1 घंटा हो गया खड़ी नै। बणा लिया चा, एक कप मेरे तै भी ले आइए। काम करो इस ताई। अच्छी भली सोऊं थी, पता के आग लागी, 9 तो बजे ही मैं। दुनिया कै बहू आवैं सैं, सारे घर के काम नै संगवावैं हैं। एक म्हारै या बन्नो आ रही सै, तड़के तै सांझ ताई कुछ नहीं। कर ल्यो काम। बहू के आई सै, खसम आगी, मेरा तै हद पाड़ दी। इतना भी सुख कोन्या। दुनिया नै कहै, म्हारी बहू तो तड़के 4 बजे उठ के काम लागै सै। मेरा भी दिमाग खराब हो लिया, पता किसका उम्मीद राखूं सूं अक किमे काम करेगी। दो घूंट चा का भी सुख कोन्या भाई रोई का। इन और बणा के द्यो, सोच्या था न्यू था बहू सुख देगी। इसा ए वो छोरा सै, न्यू नी कहवै अपणी बहनों नै के ले उठ ले, खड़ी हो ले, किमे काम कर ले, सिर पै धरी राखैगा। ले। बहुत टाइम लगा दिया। आए, गैस जिसी चालैगी उसी तो वो बणाऊंगी चा। ये मैं दो दाणे चीनी के तो गेर लेती। नहीं मैं चीनी, अर किमे खाण का नहीं ल्याई गेल? खाण का के लेके आऊं थी? हे भगवान, थारा कती ए नास जा रहा, ना मैं चीनी, ना पत्ती अर दूध देख, जणु मूत बरगी चा है। एक तन्नै बेरा सै कितना महंगा दूध हो रह्या सै, 90 रुपए किलो बोलै सैं। फेर चाय तो बणै है, अक सारे नै तू ठोक जा है। चाय बणाण बणाण में जा ले सै। अर ना ही गेल्यां किमे खाण का ल्याई, तन्नै बेरा ना मैं सूखी चा ना पिया करूं, ना मेरे तै पी जा। बिस्कुट खत्म हो रहे सैं। हाँ, बिस्कुट खत्म हो रहे हैं, मेरा एसिडिटी हो जा खाली चा पिए तै। ले पकड़ इसनै अपणी चा नै, मन्नै जरूरत ना, ले जा, जा। के करूं, इब या झूठी कर दी, नाली में खिंडाऊंगी नै। खिंडा दे और के करेगी ना, तू पी ले, तेरी वैसे भी आदत हो रही है पीण की। और दूध ले आइए मेरे ताई, जा। आज, आज पी ले, ना चीनी गेर ले दूं थोड़ी सी। मैं ना पीऊं, ले जा इसनै। आई है, अरे बणा ली, मर जा। दूध काढ के धर दिया फ्रिज में, का दूध पीऊंगी मैं। प्या दी चा तै तन्नै। दूध ना, जी तै इसा करै सै जहर मिला के दे दूं किसे दिन। लागी रह, कदे चाह में स्वाद ना आता, कदे के ना साग में स्वाद ना आता। चट्ठे चाहिए सैं, बिगड़े होड़ बाप की औलाद। जाम के नाड़ा म्हारा माथा में मार दी। फूटे थे किसे घड़ी जब की हाँ भरी थी। मेरे और दिमाग खराब करे राखे सै, बेहूदी रांड। माए, चा चू मेरी कोन बणाई? ले, पी ले तेरी रांड की झूठी। पी ले। मैं क्यों पी लूं झूठी? चा बणाओ मेरी भी। फोन करो रे, 9 बजे इतनी चाह नहीं ठा ली मन्ने भी, के हो रहा है? तो इब ते दफ्तर में ना गया सै, मैं तो मंगा ले जा लिया होगा। मैं तो एक बार खेत में जा रहा था, दफ्तर में जाऊंगा, अपना टिफिन पैक कर दे तोली। अरे बेरा नहीं, मैं रोज की रोज वार करवा दे तू, ये काम ने क्यूकर करे है? थोड़ी बखत तो उठ लिया करे। मन्ने कहवे, ये इतनी डाट तेरी रांड पे मार लेता है कि मैं काम ना कर लेवा? मेरी पार कोन बसांदी। मेरे पे बसावे सै तेरी। मैं तो जै बे कहूँ ना, नू कह दे, सामान दे रखा है, इस पे करवा लो काम। ठीक है। वो सामान का बड़ के भरा हमें। या बात तू सोचो पहला, सामान भी तन्ने मांग्या था, मैं तो नाटू था सारी चीजां ने। मन्ने की खातर मांग्या था? तेरे सुख खातर मांग्या होगा। तो सो ले बेड पे ही बे, ऊपर चाह कोन आवे, बनानी पड़ेगी। बेड लेकर आई तो उनकी छोरी सोवे है। छोरी सोवे है। ठीक है माँ, ठीक है, आगे आ रही है। मेरी चाह बना दी हो तो बना दे ना, मैं जाऊँ अपने। ए भाई, ये मेरे आली पी जा। मैं झूठी ना पीऊँ। अरे मन्ने अपनी तो छाणी भी ना सै। अच्छा, दे जी, मैं उड़े बैठा हूँ। हाँ, ले आऊँ सूं। इन्हें भी और टिफिन भी पैक कर दिए। ठीक है। लहू चला रखे सै दिहाड़ में। दो बूंद के आ जा सै, सारे घर का बुरा हाल हो जा सै। रेत रेत। ताई। हाँ रे। राम राम। राम राम भाई पवन। क्यों दुखी हो रही है ताई? बहू आए पाछे भी तू काम करने ला रही। जब सामान तो इतना ल्याई थी म्हारी भाभी, गाम में रुक्का पेट गया था, जब भी तू दुखी हो रही है। हाँ भाई, सामान ए सामान लेके आई थी, काम तो ताई एक जम्मा सै। वा के करे, वा कर लेगी म्हारी भाभी, उन्हें ला रो काम। हाँ, जिसे काम करेगी, जिसा मेरा जी जाणे सै, सारा काम मन्ने ही फूकना पड़ेगा। बेरा मैं गया जब भी ला रही थी, मैं ताई कबे तो भरोटा काटती पावे है, बहू कबे बाहर ना दिखती म्हारी भाभी के, भीतर में बेड पर बैठे रखो 24 घंटे। अरे, मेरी तो तन बाज्या, तो मैं तो सारे काम करवा दूं और गले सिखा भी दूं, पर के करूं, वो कहा करे ना, बड्डे बाप की सै, वा क्या ना काम करेगी भाई, उके बाबू ने बेड दे रख्या सै, अगली बेड पे तै ना उठती। तो पहले हम देखो रिश्ता करो थे जब भाई का, जब तो आप सामान के पाछे लाए लिए, इतना सामान मिल रहा है, इतना वो मिल रहा है, गाड़ी मिल रहा है हमने। हाँ भाई, कह ले तू भी, मन्ने के न्यू बेरा था, अक इसी बन्नो आवेगी। ठीक है, तो कर ले काम। करवेंगी, तू भी अच्छे स्वाद लेण ताई आ रहा। स्वाद कित ले रहा था, दिख गई म्हारी ताई का बेरा ले लिया, मखा लाग रही, दुखी हो रही है एकली। मन्ने के कह सै, तेरी माँ भी तो करे है तेरी बहू के आगे। ना करती, जा देख एक बार। और है, घणा स्याणा मन्ने बने, खूब देखूं सूं, अच्छे भरोटे ढोवे सै। थोड़ा ही बहुत करे, तेरी तरियां लागी रहती सब दिन। सारा तो गोबर पाथ का आवे, तेरी बहू तो गेर गेर का आवे है। ते गेर के तो आवे, म्हारी वा भाभी कती ना लिकड़ती बाहर। फिर उन सिर पे गोबर ना धर रख्या कदे, काम ना कर रख्या। सिखाओगे जब बदे सीखेगी। सिखा देंगे जब, और के ट्रेनिंग लेके आऊंगी। चल अपना काम कर ले। ये उदासा दुनिया स्वाद लेण आवे सै म्हारे ते। तेरे भी के हो गया, सारा अनाज काढ़ रख्या सै आज ते। ले बता। बारिश का मौसम हो गया, मुंह भी डंगर ढोरां का। घाल लिया माँ? हाँ, घाल लिया। बास आवे है। गेरा तावड़ी ही देखे, नहीं बोली, बास आवन लाग रही। दूध पीवा मत ना आती बास। दूध में का बास थोड़ी आया करे। ठीक सै। फिर मन्ने क्या थी बुलावे थी री आड़े? लगे रही ना, मैं एक बार धार काढ़ लूं। गेरा? मेरे तै ना चाले, सड़े तो हूँ है। आए, छोटा सा देख चौथा सारा इसे। एक दो बार है उड़े तक घाल ले जाइए। मेरे तै ना तो गोबर घल्ले और ना मेरे तै गेरा जा, अपना ठा के गेरा ले ठवाऊं, ठा ले। के ठवाओगी ना तो मैं आपे ठा लूंगी। हाँ, के तेरे भरोसे सै। अरे मन्ने मत बुलाया गेर ग्यारह में, मेरे तै ना होता, वो भी बास आवे, देखी क्यूकर, के बुरा हाल हो रहा। कसम है, बास आवे सै, बास आवेगी बेबे। हे भगवान, ये गोसे भी सारे आले पड़े सैं। यो राम जी भी बेरा ना के पाछे लाग रहा सै, जमा सब के मैं कहूँ थी मैं काए, थोड़ा सा टाइम मिल जाता, इन्हें ठा ल्याऊँ मैं। पर क्या ना टाइम मिल रहा था, एकली ने के के करूँ, घर का करूँ, घेर का करूँ, खेत का करूँ। सारे तो भीज गए। भीतर तो लेने पड़ेंगे। भाभी राम राम, रामफल की बहू। राम राम बरे। या छोरी कौन सी की आ रही है? छोरी कौन है? या तो रविंद्र की बहू सै थारे। यार, कुछ शर्म शुरम कर ले, छोटे बड्डे की ना सिखा दे कुछ। देवर, तने ते बेरा ए सै, आजकल का जमाना, बालक कड़े माने सै। गाम में न्यू तो कोई नहीं बे। ठीक सै। कुछ। सिर पे पल्ला गेर ले बेटा। गर्मी लागे माँ, और थारे गांव में सारे इसे बावले हैं के? ए, कुछ शर्म कर ले छोटे बड्डे की बेटा, न्यू नहीं होया करते। तो कोई बात ना, पढ़े लिखे हो, पर गाम की गाम में देख लियो बेटा, शर्म कर, समझा ले भाभी। हाँ, जाओ। ज्ञान देण में तो बेरा ना सारे आगे आए जा हैं। किसी बात करण लाग रही है, बड्डे छोटे की तो शर्म कर ले। अरे ओढ़ना ना पाटता सर पे गेरे ते। गर्मी लागे है, क्यूकर मुंह ने ढकूं? आए, मैं भी तो ओढ़ रही सूं। तेरी तो आदत हो रही है। चल, आजा। मेरे ते ना ढक्या जावे। तू बाहर मत आया कर बेबे। ले बेबे। बैठा बना माँ, चाय बना ले, पां दुखण लागे। आए, सारा तो घेर का करे ही, कम ते कम चाह पानी का तो कर ले तू। मेरे ते ना बना, तेरी गेला गई भी तो हूँ। पां दुखण लागे कती इतने भूंडे, ठीक है। जा, बना ले। टाल मार दे जब जाण की, के कौन सा उड़ा के काम कर का ही सै। तो मन्ने भी तो थोड़ी देर घूमना था। जा इब उठ के बना ल्या। घूमण ना बड़ा उड़ा कंपनी बाग में जा रही थी। अरे मीठा गेर लिए थोड़ा। पूजा, ये ले दूध दिए। चाह बनाई ना इब ताई? आए धर राखी सै। ईब चढ़ाई है, ईब ताई के कर दी, कितनी देर होगी आई ने? ये दो एक कासण पड़े थे, ये मांजण लागी। कासण मांजण लागी। एक काम कर ले माँ, चाह ना रहण दे, मेरा कोना जी करता इब, रोटी बना ले, मैं रोटी खा लूंगी। ए, ये धर दी। ईब ना जी करता, जब कितनी देर होगी? एक एक घंटा लग गया करके चाय बनाने में। रोटी बना ले और एक काम भी कर ले, हलवा बना ले, आज मौसम भी बढ़िया हो रहा है। तू किसी बात करण लग रही सै? तू तो मन्ने कतिया ठेसवा मान रही है। चल ठीक सै, सब्जी काट लेते इतने। मेरे तो ना हो के मैं सब्जी काट ले, इन्हें रहण दे और तू वो कर दे, हलवा बढ़िया सा बना ले, इन्हें रहण दे। बेसन का बना लिए। नहीं आड़े क्यों धरे सै? बेसन का बना ले हलवा, घी होगा ना थारे घर में? घी भी कोन्या? ना सै घी, क्यों ना है? हाँ, फिर ठीक सै, माँ कदा कतिए बना ले तावली सी। रोटी की टाल मारिए, बाद में खा लेंगे रोटी। तगाजे तो बना लिए, नहीं मैं भी 1 घंटा लगावे। ठीक सै। और के मैं कोने के खाण का, भूख लाग रही थी मन्ने। हट जा एक बार। के मैं भी नहीं धर रे, कती नंगड़ है। ए, चून का बना दूं कि बेसन का बनाऊं? बेसन का बना दे, बेसन का कही है। चून का, चून का खाया जावे है? और लाल बना लिए बढ़िया सा। बढ़िया ही लागे सै, चून का ही खा खा बड्डे होए सां हम तो। माँ। हाँ रे। न्यू क्यूकर सर का मंडासा मार रही है? के सर का मंडासा मार रही है, सर में दर्द हो गया, सब दिन तड़के 4 बजे उठूं सूं। अच्छा, तो उसने भी ठा लिया कर गेल्या। हाँ, जब तो मैं कह दूंगी, वो उठ लेगी। तड़के 10 बजे उठते तो कहांगे लग सै। तो कदी बे कहता क्यों कोन्या? मैं के कहूँ, तू ले दी छाट के। अरे, मैं सदा बैठी रहूंगी? आज ना तो कल काम तो उसने करना पड़ेगा। मेरी तो घणी मानना है। ये डर करे सै, जाऊं तो मैंने गलती कर दी। गलती के कर दी? इतना भूंडा काम करी सै, आज घेर में ले जा रही थी, और तेरा काका फेट गया। न्यू बोल्या, "भाभी कौन सी की छोरी आ रही है?" साची बूझे ना, नाड़ गड़गी, के जवाब दूं? इसा के करया? गल में चुन्नी गेर के ते गाल में के चाले सै। न्यू कहा, गर्मी लागे है मन्ने ते। धमका दे हो। ये न्यारी बहू आ रही है देश में। न्यू के बाहर भी बेइज्जती करेगी, कोई ना घर में काम ना करती, न्यू थोड़ी है बाहर भी न्यू हांडेगी या। गर्मी तो ये लत्ते पहर रही है, इनमें भी लागेगी। कल ने इनने भी काढ के ना बलिया में हांडेगी के या। कोई ना, ल्या मैं धमकाऊं, न्यू तो इससे की चालेगी। धमकाण की तो जरूरत ना, पर कम से कम समझा तो दे। समझा ले बतेरी, ये तो धमकाए पाछे काम चलेगा। अरे, इसा ये काम सै, खामखा ई वाए बात लुगाइयां की चाले है, एक की दो जाकर लगाओगी कि मैं का बाबू है माती ठाडा। ये माती के, उसे माती है ना बुलाऊं। रहण दे, जेल में पां पीटांगे माँ बेटा, आड़े कम से कम घर के टूक तो खा रहे सैं। कोई ना, मैं समझाऊंगी। जा रोटी कर ले आराम। खा ले। तू। बना के धर रखे, टिफिन में घाल के खा लिए। अच्छा, सब दिन फोन में लागी रहिए, किमे घर का काम ना करिए। घर का काम करण ताई तेरी माँ रही, अक मन्ने ठेका है? अरे किमे दया कर लियो उस पे, इतना बड्डा शरीर हो रहा, घेर का वा करे, घर का वा करे, सब दिन सोए जा तू। फेर सोए जाऊं तै, और रही काम करण ने, इतना खावे वा, ठीक है, काम करण ने के हो रहा है? तू नहीं खाती? तू के खाया करे? मैं तो एक डेढ़ रोटी खा लूं बस। फिर वो जितना खाओगा उतना ही काम करेगा। के बिगड़ रहा है उसका, कर लेगी, मेरे क्यों सर हो रहा आते हैं? चल काम ना छोड़, काम ना करे, चाल जा काम। यू बाहर हांडेगी इसने नू गल में गेर के, इज्जत सै म्हारी गाम में। मैं तो बिना इज्जत की आ रही हूँ ना, थारे इज्जत के झंडे हैं। मैं तो नू आ गई थी बस। मन्ने को के लागे तो इज्जत। अरे नू हांडेगी, के संस्कार हैं तेरे ये? बहू नू चाल्या करे। तो गर्मी बेरा कितनी हो रही है, तो गाल में के मैं नू ओढ़ तंबर तान के जब चालूंगी है। तो इनने भी काढ के बगा दे, फिर चाल पड़िए। इतनी भी बेशरम ना हूँ मैं जितनी तू वो कर रहा है। और किसने भर दिए तेरे कान? किसने भर दिए? कौन भरे था? माँ ने बताई है। देख्या, मन्ने इस बात का तो पहला ही बेरा था, अक या बुड्ढी म्हारा नाश करवा के मानेगी। तेरी माँ ने अच्छे कोन लागते हम बोलते चालते, ठीक है? उसके तो नू हो रहे, इनका जूत बाजे ही बाजे। राजी थोड़ी हुआ हमने देख के। ये लकोण की बात ना है, तड़के गाम रुक्के मारेगा। मेरी गेला लड़न की जरूरत ना है, और तेरी माँ ने देखूंगी मैं। हटिए तेरे मन। माँ ने के देखेगी तू? ना, तू तो घणा वो बन रहा ना। ना, मेरी माँ ने देखेगी, चाल। देखेगी, अच्छा। कह तू। आजा। चाल, के कहो? लाग बेमतलब वा। ए बुढ़िया, नाश करवा के मानेगी के म्हारा? बोले क्यूकर तू मेरी माँ ने? क्यूकर बोले? बुढ़िया? हाँ, तो ये जवान हो रे। अरे के बात? माँ के? कोने कहती, बड़े के लक्षण है माँ कहवाण के। क्यों? इसने के कर दिया? गा काट दी इसने कुणसा? इब या सिखाण लाग रही हूँ तने। बतावे है, सिखांदी कोन्या। हाँ, ठीक है। बताना है यो। हाँ, ठीक बतावे, गाल में नू हांडेगी ने, तो मन्ने बाहर के बतावेंगे, ये तो माँ बतावे है, जब के करूंगा? बहुत घणा बोला है, चुप हो जा। और बुढ़िया, थोड़ी शर्मा ले, एक की दो लगा लगा के इन्हें सिखाण लाग रही है। के सिखा दिया मैंने, के कह दिया? अच्छा, तेरा नाश करा उड़े यो, तने सुहाते कोन्या हम दोनों प्यार तै बोलते, अक ना चाहती म्हारा घर बस जावे। कोड में प्यार तै बोल रहा तू। ये देख ले माँ, खाण में सारी हाण होई रहे है। अरे मेरे फूट गए, ये इसी बन्नो घर में आगी। तेरे के फूट गए, मेरे फूट गए। और थारे फूट गए। तू तो मर जाएगी 2-4 साल में, मैं क्यों करूंगा पूरी उम्र इसके धोरे? या मर जाएगी ना तो जो घर बस जागा यो, नया नू रखेगी। तो डट नहीं जा। मैंने क्या कर दिया डटन ने? जब तो इतना मुंह पाड़े थी, धन चाहिए मने, नू चाहिए, मेरे बाबू ने देख रखा है कितना। तो के करा धन का? हैं? अपनी माँ ने पूछे। के रोला मेरे, सारी हाण की राणी कहन कर दिया इसने तो, धन ले रही हूँ, धन ले रही हूँ। फिर पहले मैं ताई नू ली धन ल्याओगे जब वा बहू ल्याऊंगी मैं। ये बहू के ऊपर कटकटता रहे, म्हारी भाभी के ऊपर तो मैं यार। अरे इसके ऊपर दीख गया कटकट, हैं? या ताई बतान लाग रही, गाल में के नू चाल रहा है, बता बे, ठीक है बात सै के? ये ना समझ, हैं? मेरी वो कोना दिखता तुमने? वो तो वो कोन दिखता? तू ना दिखता, फिर तू भी काम कर ले, बहू कर लेगी, हाँ, इसमें। हाँ, बड़ा माती मने बने। ऐसे सिखा दो। तो राह की बात करनी है तो कर ले, घणे सवाद ले। बात सुने, कदे नू सोचता हो इसकी मेर में बोलेगा, ब्याह करवाओगी, ठीक है? या कोन करवावे के मैं, या पे भाजण न हो रही है। वाह बात। मैं तो को भाजूं ना, थारी छाती पे नू रहूंगी, बजा के तो देखो। हमने बजाओगी तू, हाँ, जच की मारे। तू क्यों लड़ा है? तू तो मेरा लोग होगा। तू इतनी फालतू क्यों बोल रहा है? अरे तू क्यों मना करे? एक काम करे, झगड़ा ना करे यार, उठ। ठीक है, बाबू जरा फोन कर दे, मैं बहू तै बात करूंगी। कर दे, बाबू तै के बात करेगी? अरे मेरे बाबू ने कही ना थी पहला, अक धन दोगे तो छोरी कोन्या काम करेगी, हैं? अच्छा, पहुंचे कम से कम बाहर भीतर के की तो शर्म कर ले। अपने ते उल्टा डाले जा तू, जा। और मैं कित जाऊंगी बे? तो तू आड़े रह जा, ये धन के तो ताने ना मारेगी तू। फिर मेरे जी ने साका क्यों कर रखा थमने? रविंद्र, चुप होगा बेटा? मैं तो चुप है था। चुप हो जा भाई। मैं सो नहीं बोलूंगा। फोन मिला दे, ले मैं बात करूंगी, बुला ले उन्होंने। मेरे बाबू तो बुलाना ही पड़ेगा। टाइम है, अके मुंह ठाके जब आ जाओगा, थारे जितना ठाली कोने वो। बाबू धोरे फोन कर दे। तन्ने काम हो तो तेरा बाबू ना हो। अरे रविंद्र भाई रुक जाओ, लड़या ना करे। अरे ओ भाई, तू घणे सवाद ले मना जा, तेरे घर अपना काम देख ले। भाई मैं तो कर लूंगा काम है, इतना ठाडू मत बोलो। तू जा, चल। आ जा सवाद लेन ताई। इन्हें काटे दे के काम चल रहा है। तू एक काम कर, फोन दे, लेके बाबू धोरे मैं लाऊंगी। ले, कर ले, कर ले नून जाके बात। के दे दे। बाबू धोरे फोन मिलाओगी। इनके इतने ताले लगा। मेरा बाबू इतना ठाली है, कहते आ जाओगा है। हेलो। फिर तू समझ जा कि मैं काम कर लिया करे। मेरे तै कोन्या हुआ काम। काम कोन्या हुआ। कदा करया। और के करके छोड़ देगी तू, नू बता दे हमने। मैं पढ़ी पढ़ी हूँ, कदे मेरे बाबू ने काम का हाथ भी ना लगा रखा, क्यूकर कर लूँ मैं? तन्ने तो बस खाट पर सुआ दिया, हैं? तेरे हाथ पा दोनों माँ बेटा दाबे जावां। रविंद्र। राम राम जी। चौधरी नमस्ते। ठीक हो? हाँ, नमस्ते। ये बात। बाबू राम राम। राम राम बेटी। ठीक हो? हाँ। चौधरी साहब, अपनी छोरी तै संस्कार कोन्या दिए के? के शिकायत आएगी? या किसे की इज्जत करती ना, कि मैं घर का काम करती ना। 9 बजे तै सूती उठे है, वो भी ठा लें तै, अर जै हम ना ठावां ना, तै 10-11 बजे ताईं सूती ना उठे। चाह ताईं या नहीं बनाती, किसे नै मरते नै पाणी का गिलास या नहीं दे सकती। घर का, घेर का, खेत का कोई काम नहीं, वो तो दूर की बात, आड़े घरां ना किमे करती, ना किसे बड्डे छोटे की इज्जत जानती। कित कित तै रोवां तेरी छोरी नै। चौधरण, सारे संस्कार दे राखे हमने छोरी तै, सारा काम भी करया करे या। अर ये संस्कारां की बात करो हो आप। और मुंह खोल लिया था, उस टाइम पे आपने नू कही थी, संस्कार हम आप दे देंगे, दहेज चाहिए हमने। इतनी भुंडी डिमांड कर दी थी दहेज की आपने। तो फिर किसके सपने ना होते? हर कोई माँ बाप न्यू चाहवै कि अपने बेटे नै ब्याहवें अर तो बढ़िया दहेज मिले हमने। उसमें मन्ने कौन सी गलती कर दी? बेटा बेटी नै चौधरण हर एक माँ बाप टूट के दिया रै, मतलब नू चाबी नहीं भरया रै, ज्यूकर आपने भरी थी, गूठे टिकवा दिए थे मेरे। तो चौधरी साहब, इसी तै कोई बड्डी गलती हमने भी ना करी। बेटा ब्याह्या सै अर मन्ने मांग्या सै जो, मैं कौन सी, मेरे पीहर आले थोड़ी ना आण के बरतेंगे, तेरी बेटी बरतेगी के तेरा जमाई बरतेगा। बिल्कुल ठीक, बिल्कुल ठीक है आपने। फिर एक बार वा बात याद करो आप, के कहा था, मेरी छोरी हाथ नहीं लावेगी, चौधरण जो भी मांगणा हो, इब मांग ले, वा चीज दूंगा मैं। इब याद करो वा चीज, इब आप काम की बात देखो, काम भी करेगी या। एक बात बताओ, न्यू तो सब कोई कह दिया करे, म्हारी छोरी नै काम ना करे, के म्हारी छोरी आगे काम ना करे। और जब सिर पे बोझ पड़े सै ना, तो सब नै करणा पड़े है काम तो। न्यू बैठे बैठे कित तै सध जाएगी। मन्ने ना कही छोरी काम ना जाणती, सारा जाणे थी, लेकिन मन्ने नू कही थी, छोरी काम नहीं करेगी, दहेज मांगोगे तो। इसका मतलब तो आपने सिखा राखी सै। अब जाकर अपनी सासू के सर में ईंट मारिए, काम ना करिए कुछ। ना, जो जबान हुई थी, जो बात हुई थी, या छोरी सुणे थी सारी, मेरी छोरी हाथ नहीं लावेगी, क्या है, याद करो, क्या है चीज का हाथ नहीं लावेगी। जब आपने दहेज इतना मांग लिया, ठोक के दहेज दिया मन्ने, या काम भी करेगी फिर, काम की बाट देखो इसकी। चौधरी साहब, हम तो तेरे आगे हाथ जोड़ां सां, अपने दहेज नै ले जा। हमने तो छोरी चाहिए काम करण वाली, जो म्हारे घर में काम करे। काम करेगी तो म्हारा घर आपे भर जाएगा। कित ले जाऊं? कित ले जा, पर हमने तो बहू चाहिए घर में इसी, जो घर में काम करे, आए गए की इज्जत करे, हमने दुख सुख में बूझे। अपने हाथ हो है इज्जत कराणी चौधरण। म्हारी तो बहुत बड़ी गलती होगी, अर जो हमने दहेज मांग लिया। अरे यार, साइड दे कह दी, कितनी बड़ी बात कह दी, ले जाओ दहेज नै ठा के छोरी ले जाओ। आपका छोरी को आप घाल दोगे 1.5-2 साल में उल्टी, कितनी बड़ी बात कर रही हो। मैं दहेज नै ले जाण की कहूँ, मैं बहू नै ले जाण की ना कहती। बहू म्हारे घर में रहेगी, मैं ज्यूकर भी है ना, भूखे तिसाए हम रह लेंगे, पर कम से कम मेरा कह्या मानेगी। अपनी नै शिक्षा दे जाओ, अपने दहेज नै ले जाओ, हमने कोन्या चाहिए दहेज थारा। हम अपने, वो कहा करें ना, नौआं की कमाई कमावांगे और अपना गुजारा करांगे। बड़ी तौली अकल लागी आप कही तो। इब नू देख, माँ बाप कितना हंगार, इतनी भूंडी तकलीफ ठा के इतना पूरा पाड़्या है। या पढ़ाई लिखाई भी थी मन्ने, ओट जोट भी करी है। बस और गलती फिर ओट मुंह खोल लिया आपने, वो मुंह भी भरया मन्ने। या छोरी उस्से चीज नै महसूस कर रही है ना, सारी चीज जाणै या, रोटी टुक्का सारी चीज बनाणी जाणै या, तेरे ना बनाई होंगी। बेरा ना, म्हारे तै न्यू कसम, मन्ने तो मेरे बाप के घरां कदे पाणी का गिलास ठा के न्यू ना देख्या। सारी चीज जाणै या, सारी करेगी, ठीक सै, ये गलती महसूस होगी। हाँ बेटा, तन्ने के शिकायत सै? शिकायत तो या है जी, काम की है, मैं तो महीने में 20 दिन रोटी बाहर खाऊं तड़के। तो या गलती भाई किसकी है? गलती तो शुरू में तो मेरी माँ की है, मैं भी कह्या करता इसने, अक कोए गरीब घर की ले ले, दहेज का के करांगे, नौकरी लाग रहा मैं, सारी चीज घर में है। मैं भी टाटा बिरला कोन्या, मैं भी गरीब पे हूँ, एक किसान हूँ छोटा हा। मन्ने बेरा आपने सामान क्यूकर दिया, कितने दुखी हो के दिया है। फिर? लेकिन उस टाइम पे या मानी तो कोन्या, इसने तो धन ए धन दिखता था। धन बड़ी चीज ना होती, सबतै बड़ा धन दे रखा हमने। अरे बाबू, इब यो इसी अपनी माँ में कमी बतावे, इन्ने जब ना दिखती, ज्यूकर इब तेरी माँ हाथ जोड़े है ना, नुए मेरे बाबू ने मेरा ब्याह करती हाण जोड़े थे। ब्याज पर रुपये ठा कै ना, जब वा मोटरसाइकिल दहेज में दी थी। ए बेटी, म्हारी गलती होगी, अपनी मोटरसाइकिल नै ले जाओ, चाहे कुछ भी है, पर ये घर नै घर समझ के ना अपना बसा लो। समझा दो चौधरी साहब, क्यों बसे बसाए घर का नाश करवाओ सो? कत्ती नाश नहीं करांदा, कोई माँ बाप नाश नहीं करांदा। अपना बेटी बेटी नै सारी अच्छी शिक्षा दिया करे, वह शिक्षा मैं दे रखी है इसने। अरे भी सारा काम करेगी, सारा हाथ बटवावेगी। महसूस होया इब? हाँ चौधरी साहब। सब तै बड्डा धन के हो चौधरण? जो कहा करें, जिन्नै अपनी बेटी दे दी, उन्नै अपना सब कुछ दे दिया। और या गलती म्हारी सै। रही बात जो आपने कर्जा ले रखा है, वो कर्जा आपका नहीं, वो म्हारा सै। मोटरसाइकिल चलावै सै अर तो मेरा बेटा चलावै है, और उसका कर्जा हम भरांगे। नहीं, वो कोई बात नहीं, म्हारे तै जितना और पगेगा हम तो देणदार हां फिर भी, लेकिन नू आंट लाणी गलत बात थी चौधरण। पूजा बेटी, भतेरा हो गया, ठीक सै। इब आगे इस घर नै अपना घर समझ के टाइम तै उठे, इसकी सेवा कर, जिसी भी है तेरी माँ है या, आगे या शिकायत नहीं आनी चाहिए मेरे को। ये संस्कारां की बात है, संस्कार मन्नै दे रखे हैं, या दिखावेगी सारे संस्कार के सीख रखे हैं। अर माँ, पढ़ रही हूँ मैं, पर मन्नै या ना बस अकल लगाणी थी, ज्यांतै मन्नै अपना यो इसा नेचर दिखाया है। ठीक है। मेरा बहुत दुख होया था जब मेरा बाबू रोया था। मेरे कैसी नासमझ लुगाई खातर अर लोभण खातर आंख लाण ताईं यो सब तै बढ़िया रास्ता अपनाया तन्नै। गलती होगी बेटी मेरी, अपने घर नै घर समझ के बसा ले। ठीक है चौधराणी, मैं चालूं हूँ, आगे शिकायत नहीं आवे पूजा बेटी। नमस्कार दर्शकों, सीन हरियाणा यूट्यूब चैनल पर आप सभी का स्वागत है। साथियों, ये छोटा प्रयास है हमारी टीम का। दहेज का भूत नाम के नाटक हमने तैयार किया है। हर एक माँ बाप अपने बेटा बेटी को अपनी तरफ से अच्छा देने की कोशिश करते हैं, लेकिन कुछ लालची लोग, कुछ चंद लालची लोग एक डिमांड कर देते हैं, भाई हमने दहेज चाहिए, ये चाहिए, टूट कर देना पड़ता है अपने माँ बाप को, लेकिन वो गलत होता है। गूठे काले हो जाते हैं, किते न किते टेकने पड़े हैं। लेकिन साथियों, ऐसा नहीं होना चाहिए। यही हमने यहाँ पे दर्शाया है। बिल्कुल दहेज का भूत सिर पर मत चढ़ने दो, वो नुकसानदायक करता है। इस नाटक के माध्यम से हमने यही दर्शाया है। धन्यवाद। अगर आपनै या वीडियो पसंद आवै तो वीडियो नै लाइक जरूर कर दियो। और घणी पसंद आवै तो शेयर भी कर दियो। और चैनल नै सब्सक्राइब करना बिल्कुल ना भूलें, क्योंकि हम बहुत ज्यादा मेहनत करें। धन्यवाद साथियों, नमस्कार।